नीचे आए हो क्यों लॉकडाउन के बीच। भइल कोरोना कमरिया के नीचे, भइल कोरोना कमरिया के नीचे। मन कैसे मनाई हो रजगवना कराई हो। मन कैसे मनाई हो रजगवना कराई हो। बड़ा वाला यूनिटी सटा नगीचे, बड़ा वाला यूनिटी सटा नगीचे। भइल कोरोना कमरिया के नीचे, भइल कोरोना कमरिया के नीचे। अली दातू में हनताना तोहरे हवे ई कुल्ही जाना। अली दातू में हनताना तोहरे हवे ई कुल्ही जाना। दिलीप ओम प्रकाश देखा धई के खींचे, दिलीप ओम प्रकाश देखा धई के खींचे। भइल कोरोना कमरिया के नीचे, भइल कोरोना कमरिया के नीचे। आई हो दादा तो हम का करी हो। अरे तो मजबूरी समझ।